तब्दीलीअ जे दावेदार इमरान ख़ान जी वफ़ाक़ी सरकार पारां तेलु मसनूआ जे क़ीमतुनि में हिकु दफ़ो ॿीहर वाध करे अवाम मथां महांगाई जो बम किराए छॾियो आहे महांगाई जे चकी में पीसजंदड़ ग़रीब आवाम ऐं पोरहित तबिको पहिरियां खां ई ॿिनि वेलनि जे मानी खां मारूम बणियलु आहिनि त वरी हिकु दफ़ो ॿीहर पेट्रोलियम जे अघनि में वाध करे अवाम खां ॼण त जीअण जो हक़ु खसियो वियो आहे उन हवाले सां ॻड़ी हसनि वासिन जेकब न्यू सां पंहिंजा वीचार कुझु हिन रीति वंडिया आहिनि आवाम ते महांगाई जो काफ़ी बोझ किरियो आहे उन्हें बोझ में जो हैवाम है वक्त खुदकशी जै त है जी तम शन उत जो मोटरसाइकिल चढ़द गरीब कें कार वग़ैरह के अफोर्ड नो तो कर मोटरसाइकिल के अफोर्ड कराते डॉक्टर तक पुझा हो पेट्रोल जो है रुपया वरी महांगो थी वियो आहे ग़रीब जे लाइ अज़ाबु चुको आहे हिन गवर्नमेंट खे घुरिजे त इहो पाण इस्तीफ़ा ॾेई करे इमरान ख़ान घरु हलियो वञे सई हे असां ज़ुल्म लॻो पियो आहे वयल आहे जूस वूस नथो हले इहे पेट्रोल वञी चढ़ियो आहे वञी सौ चालीह रुपिया लीटर थी वियो आहे ग़रीब माण्हू पैदल जे लाइक़ु बि न रहिया आहियूं गाॾियुनि ते काॾो असां चढ़ूं साईं असां ते कई वञे इल्तिजा क़बूलु कई वञे असां ग़रीब मिसकिन हर पंद्रहें ॾींहं ते रक़म वधे थी तेल जी ॾह रुपिया वीह रुपिया वधी रहियो आहे हर खाइण पीअण जी शयूं डेली वधदियूं रहियूं आहिनि हींअर ख़बर न आहे अलाए कहिड़ी हुकूमत आहे इनमां असांखे फ़ाइदो नथो रहे डेली चारि पंज सौ रुपया कमाइण वारो माण्हू परेशान थी वियो आहे सफ़र खां एतिरो परेशानु तंगी थी वियो आहे माण्हू खाइण पीअण जे लाइ परेशान थी विया आहिनि अटो वठण लाइ खंडु चांहि पीअण जे लाइ मज़ूर माण्हू छा करे हिन वक़्तु <laughs> लाइ हर जान गोरो थींदो वञे 15 ॾींहनि खां बाद वरी 10 रुपिया 20 रुपिया पेट्रोल चढ़ी रहियो आहे ॾिसो न ॾींहों ॾींहुं पेट्रोल वञे थो वधंदो जेकर पेट्रोल चाढ़नि था त उनखे 6 रुपये खां वठी सते रुपिया चाढ़नि था पिया जॾहिं पेट्रोल लाथ थिए थो त वरी पैसनि ते लाहिनि था पिया हाणे ग़रीब माण्हू केॾा वञनि हिकिड़ो ॾियारी कमाईंदड़ जेको 400 सौ आहे 400 चारि <laughs> राशन न्यू डाक्टर न्यू डाक्टर न्यू राशन राशन जे राशन वठे जा मिसलनि डॉक्टर खे ॾेखारे वञो डॉक्टरनि ॾे चारि सौ रुपया डॉक्टर जो फीस आहे हाणे इन राशन वठे जा फीस भरे जां दवाऊं वठे ॾींहों ॾींहुं दवाऊं महांगा थींदा राशन महांगो थींदो वञे थो ॾेढु सौ रुपए सौ वीह रुपिया खंडु किलो सब्जी या, ओहोड म महँगा उरूज से चढ़ो वजे तो आखिर है हुकूमत दवा वा क्या तो अस सस्ाई कह इमरान खान सस्ताई जहाँ नालो निशान घुमा ज म मानना महंगाई उरूज से चढ़ो वजे तो पो तब्देली सरकार मुल्क तब्दील तो कर दुनिया दिखो पर तबाह बर्बाद कर दि हर रोज दह रुपया पज रुपया पेंट्रोल महंगा थे तो पेंट्रोल के सामान सीधा ए खन पीने की जी इशा उ भी महंगा थे अस गरीबे मजदूर आयो वाडे असो रोज़ो महज गेह आे सौ साढ़ा टे सौ रुपया खंड सौ ग्रास थी वह पेंट्रोल जो नवाज लीग के दौर में पैंहठ रुपया हु हाँ एक सौ चाली रुपया पौतो हाँ मोटरसाइकिल चढ़ने का बजाय असं जी सिल वूँ या पैदल हलूँ ज कपड़ा आने बो सामान क्या खरीद कर सकूँ अस वसवार ऐं तब्दीली सरकार खां इहो मुतालबो कयूं था त बेराए महिरबानी इन शइ नोटिस वठी जेके तेल जा जेके महांगा उन कंट्रोल करे सस्तो कयो वञे त जी जेके शयूं आहिनि उहे बि सस्ता थियनि जीअं असां ज़िंदगी जी सुठे नमूने सां हुननि वधीक चयो त हर पंद्रहें ॾींहं ते पेट्रोलियम मसनूआ जे अघनि में वाध कई पई वञे जंहिं सां न सिर्फ़ु आम वापे जूं शयूं महांगियूं थी रहियूं आहिनि ऐं उनसां गॾोगॾु आम माण्हूअ जी कूअ ते ख़रीदारी बि सख़्तु मुतासिर थी रही आहे हुननि इक़्तदार धणनि खां मुतालबो कयो आहे त तेल मसनूआत जे अघनि में वाध खे रदि करे महांगाई जे चकी में पीसजंदड़ मुल्क जे आवाम ते रहम खाई उन्हनि खे जीअण जो हक़ु ॾिनो वञे कैमरा टीम सां गॾु अब्दुल गनी खोसो जेकब न्यूज़ ॻड़ी हुयसि